ধর্মপ্রাণ প্রিয় উপাসক উপাসিকাবৃন্দ, আমরা এই মুহূর্তে আজ ধর্মচক্র প্রবর্তন সূত্র শ্রবণ করব। এই সূত্র তথাগত বুদ্ধ 21,000 সূত্র ধর্ম দেশনা করেছেন। তার মধ্যে প্রথম যে সূত্রটা দেশনা করেছেন সেটা হলো ধর্মচক্র প্রবর্তন সূত্র। তথাগত বুদ্ধের প্রথম বর্ষাবাস সারনাথ মৃগদায় ঋষিপতনে। সেখানে তথাগত বুদ্ধ পঞ্চবর্গীয় শিষ্য কন্যান্য, ভদ্রীয়, বপ্প, মহানাম এবং অশ্বজিৎ এই 5 জন ভিক্ষুকে আষাঢ়ী পূর্ণিমাতে তথাগত বুদ্ধ তার প্রথম বর্ষাবাস সারনাথ মৃগদায়, সেই বর্ষাবাসের ভিতরে পঞ্চবর্গীয় শিষ্যদেরকে উপলক্ষ করে তথাগত বুদ্ধ এই সূত্র ধর্মচক্র প্রবর্তন সূত্র দেশনা করেছিলেন। তো আজ আমরা সেই সূত্র শ্রবণ করব। এই সূত্র শ্রবণ করে অগণিত অসংখ্য দেবগণ মার্গফল লাভ করেছিলেন। তাদের ধর্ম অবিষম উৎপন্ন হয়েছিল এবং 18 কোটি ব্রহ্মা তাদের ধর্ম অবিসময় অর্থাৎ তারাও মার্গফল আদি লাভ করেছিলেন এবং কন্যান্য ভিক্ষু তিনি শ্রোতাপন্ন হয়েছিলেন। তাহলে এই সূত্রের গুরুত্ব অত্যন্ত অপরিসীম, এটা অত্যন্ত গভীর সূত্র। তো আমরা আজকে শ্রদ্ধা সহকারে ধর্মচক্র প্রবর্তন সূত্র শ্রবণ করব। समन्त चक्रवालेषु अत्र गच्छन्तु देवता, अत्र गच्छन्तु देवता, अत्र गच्छन्तु देवता। सद्धम्मं मुनिराजस्य शृण्वन्तु सग्गमोक्षदं, परित्तसवनकालो अयं भदन्ता। धम्मचक्रप्रवर्तन सुत्तं सवनकालो अयं भदन्ता। धम्मचक्रप्रवर्तन सुत्तं सवनकालो अयं भदन्ताति। नमो तस्य भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्य, नमो तस्य भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्य, नमो तस्य भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्य। एवं मे सुतं एकं समयं भगवा वाराणस्यां विहरति इसिपतने मृगदाये। तत्र खो भगवा पञ्चवाग्ये भिक्खु आमन्तेऽसि। द्वे मे भिक्खवे अन्तापम्बजितेन न सेवितव्या। यो चायं कामेषु कामसुखल्लिकानुयोगो हीनो गम्मो पोथुजनिको अनर्यो अनर्थ संहितो। यो चायं अत्त किल मथानुयोगो दुःखो अनर्यो अनर्थ संहितो। एते ते भिक्खवे उभो अन्ते अनुपगम्य मध्यमा पटिपदा तथागतेन अभिसम्बुद्ध। चक्षुकरणीयान करणी उपसमाय अभिज्ञाय संबोधाय निब्बानाय संवत्तति। कतमा च स भिक्खवे मध्यमा पटिपदा तथागतेन अभिसम्बुद्ध। चक्षुकरणीयान करणी उपसमाय अभिज्ञाय संबोधाय निब्बानाय संवत्तति। अयमेव अर्यो अट्टाङ्गिको मग्गो सेयथीदं। सम्मा दिट्ठि सम्मा संकप्पो सम्मा वाचा सम्मा कम्मन्तो सम्मा आजीवो सम्मा वायामो सम्मा सति सम्मा समाधि। अयं खोस भिक्खवे मध्यमा पटिपदा तथागतेन अभिसम्बुद्ध। चक्षुकरणीयान करणी उपसमाय अभिज्ञाय संबोधाय निब्बानाय संवत्तति। इदं खोपन भिक्खवे दुःखं अर्यसत्यं। जातिपि दुःख, जरापि दुःख, व्याधिपि दुःख, मरणंपि दुःखं। अप्येहि संपयोगो दुःख, पियेहि विपयोगो दुःख। यम्पिच्छं न लभति तम्पि दुःखं। संखित्तेन पञ्च उपादानस्कन्धा दुःखा। इदं खोपन भिक्खवे दुःख समुदयं अर्यसत्यं। यायं तणहा पोनो भविका नन्दिरागसहगता तत्र तत्राभिनन्दिनी। सेयथीदं कामतणहा भवतणहा विभवतणहा।
इदं खोपन भिक्खवे दुःख निरोधं अरिय सत्यं यो तस्सायेव तन्हाय अशेष विराग निरोधो चागोपटि निस्संगो मुक्ति अनालयो इदं खोपन भिक्खवे दुःख निरोध गामिनी पटिपदा अरिय सत्यं अयमेव अरियो अट्ठांगिको मग्गो सेयथीदं सम्मा दिट्ठि सम्मा संकप्पो सम्मा वाचा सम्मा कम्मन्तो सम्मा आजीवो सम्मा वायामो सम्मा सति सम्मा समाधि इदं दुःखं अरिय सत्यन्ति मे भिक्खवे कुम्भे अननुसुते सुधम्मेषु चक्षुं उदपादि ज्ञानं उदपादि पञ्ञा उदपादि विद्या उदपादि आलोको उदपादि तंखोपनिदं दुःखं अरिय सत्यं परिज्ञेयन्ति मे भिक्खवे कुम्भे अननुसुते सुधम्मेषु चक्षुं उदपादि ज्ञानं उदपादि पञ्ञा उदपादि विद्या उदपादि आलोको उदपादि तंखोपनिदं दुःखं अरिय सत्यं परिज्ञातन्ति मे भिक्खवे कुम्भे अननुसुते सुधम्मेषु चक्षुं उदपादि ज्ञानं उदपादि पञ्ञा उदपादि विद्या उदपादि आलोको उदपादि इदं दुःख समुदयं अरिय सत्यन्ति मे भिक्खवे कुम्भे अननुसुते सुधम्मेषु चक्षुं उदपादि ज्ञानं उदपादि पञ्ञा उदपादि विद्या उदपादि आलोको उदपादि तंखोपनिदं दुःख समुदयं अरिय सत्यं पहातम्बन्ति मे भिक्खवे कुम्भे अननुसुते सुधम्मेषु चक्षुं उदपादि ज्ञानं उदपादि पञ्ञा उदपादि विद्या उदपादि आलोको उदपादि तंखोपनिदं दुःख समुदयं अरिय सत्यं पहीनन्ति मे भिक्खवे कुम्भे अननुसुते सुधम्मेषु चक्षुं उदपादि ज्ञानं उदपादि पञ्ञा उदपादि विद्या उदपादि आलोको उदपादि इदं दुःख निरोधं अरिय सत्यन्ति मे भिक्खवे कुम्भे अननुसुते सुधम्मेषु चक्षुं उदपादि ज्ञानं उदपादि पञ्ञा उदपादि विद्या उदपादि आलोको उदपादि तंखोपनिदं दुःख निरोधं अरिय सत्यं सच्चिकातम्बन्ति मे भिक्खवे कुम्भे अननुसुते सुधम्मेषु चक्षुं उदपादि ज्ञानं उदपादि पञ्ञा उदपादि विद्या उदपादि आलोको उदपादि तंखोपनिदं दुःख निरोधं अरिय सत्यं सच्चिकतन्ति मे भिक्खवे कुम्भे अननुसुते सुधम्मेषु चक्षुं उदपादि ज्ञानं उदपादि पञ्ञा उदपादि विद्या उदपादि आलोको उदपादि इदं दुःख निरोधगामिनी पटिपदा अरिय सत्यन्ति मे भिक्खवे कुम्भे अननुसुते सुधम्मेषु चक्षुं उदपादि ज्ञानं उदपादि पञ्ञा उदपादि विद्या उदपादि आलोको उदपादि तंखोपनिदं दुःख निरोधगामिनी पटिपदा अरिय सत्यं भावे तम्बन्ति मे भिक्खवे कुम्भे अननुसुते सुधम्मेषु चक्षुं उदपादि ज्ञानं उदपादि पञ्ञा उदपादि विद्या उदपादि आलोको उदपादि तंखोपनिदं दुःख निरोधगामिनी पटिपदा अरिय सत्यं भावितन्ति मे भिक्खवे कुम्भे अननुसुते सुधम्मेषु चक्षुं उदपादि
ඥානං උදපාදි පඤ්ඤා උදපාදි විජ්ජා උදපාදි ආලෝකෝ උදපාදි යාවකී වංච මේ භික්ඛවේ ඉමේසු චතුසු අරිය සච්චේසු එවං ති පරිවට්ටං ද්වාදසාකාරං යථා භූතං ඥාන දස්සනං නසු විසුද්ධං අහෝසි නේවතාවාහං භික්ඛවේ සදේවකේ ලෝකේ සමාරකේ සබ්‍රහ්මකේ සස්සමන බ්‍රාහ්මනියා පජාය සදේව මනුස්සාය අනුත්තරං සම්මා සම්බෝධින් අභිසම්බුද්ධෝ පච්චඤ්ඤාසින් යතෝ චඛෝ මේ භික්ඛවේ ඉමේසු චතුසු අරිය සච්චේසු එවං ති පරිවට්ටං ද්වාදසාකාරං යථා භූතං ඥාන දස්සනං සුවිසුද්ධං අහෝසි අථාහං භික්ඛවේ සදේවකේ ලෝකේ සමාරකේ සබ්‍රහ්මකේ සස්සමන බ්‍රාහ්මනියා පජාය සදේව මනුස්සාය අනුත්තරං සම්මා සම්බෝධින් අභිසම්බුද්ධෝ පච්චඤ්ඤාසින් ඥානංච පනමේ දස්සනං උදපාදි අකුප්පාමේ චේතෝ විමුක්ති අයමන්තිමා ජාති නත්ථි දානි පුනබ්භවෝති ඉදමවෝච භගවා අත්තමනා පංච වග්ගියා භික්ඛු භගවතෝ භාසිතං අභිනන්දුන්ති ඉමස්මින් ච කන වෙය්‍යාකරණස්මින් භඤ්ඤමානේ ආයස්මතෝ කොණ්ඩඤ්ඤස්ස විරජං වීතමලං ධම්මචක්ඛුං උදපාදි යං කිංචි සමුදය ධම්මං සබ්බං තං නිරෝධ ධම්මන්ති පවත්තිතේ ච පන භගවතා ධම්මච්චක්කේ භුම්මා දේවා සද්ද මනුස්සා වේසුං ඒතං භගවතා වාරාණසියං ඉසිපතනේමි ගදායේ අනුත්තරං ධම්මචක්කං පවත්තිතං අප්පතිවත්තියං සමනේන වා බ්‍රාහ්මණේන වා දේවේන වා මාරේන වා බ්‍රහ්මනා වා කේනචිවා ලෝකස්මින්ති භුම්මානං දේවානං සද්දං සුත්වා චාතුම් මහරජිකා දේවා සද්ද මනුස්සා වේසුං ඒතං භගවතා වාරාණසියං ඉසිපතනේමි ගදායේ අනුත්තරං ධම්මචක්කං පවත්තිතං අප්පතිවත්තියං සමනේන වා බ්‍රාහ්මණේන වා දේවේන වා මාරේන වා බ්‍රහ්මනා වා කේනචිවා ලෝකස්මින්ති චාතුම් මහරජිකානං දේවානං සද්දං සුත්වා තාවතින් සා දේවා සද්ද මනුස්සා වේසුං ඒතං භගවතා වාරාණසියං ඉසිපතනේමි ගදායේ අනුත්තරං ධම්මචක්කං පවත්තිතං අප්පතිවත්තියං සමනේන වා බ්‍රාහ්මණේන වා දේවේන වා මාරේන වා බ්‍රහ්මනා වා කේනචිවා ලෝකස්මින්ති තාවතින් සානං දේවානං සද්දං සුත්වා යාමා දේවා සද්ද මනුස්සා වේසුං ඒතං භගවතා වාරාණසියං ඉසිපතනේමි ගදායේ අනුත්තරං ධම්මචක්කං පවත්තිතං අප්පතිවත්තියං සමනේන වා බ්‍රාහ්මණේන වා දේවේන වා මාරේන වා බ්‍රහ්මනා වා කේනචිවා ලෝකස්මින්ති යාමානං දේවානං සද්දං සුත්වා තුසිතා දේවා සද්ද මනුස්සා වේසුං ඒතං භගවතා වාරාණසියං ඉසිපතනේමි ගදායේ අනුත්තරං ධම්මචක්කං පවත්තිතං අප්පතිවත්තියං සමනේන වා බ්‍රාහ්මණේන වා දේවේන වා මාරේන වා බ්‍රහ්මනා වා කේනචිවා ලෝකස්මින්ති තුසිතානං දේවානං සද්දං සුත්වා නිම්මානරති දේවා සද්ද මනුස්සා වේසුං ඒතං භගවතා වාරාණසියං ඉසිපතනේමි ගදායේ
अनुत्तरं धम्मचक्रं पवत्तितं अपतिवत्तियं समनेन वा ब्राह्मणेन वा देवेन वा मारेण वा ब्रह्मणा वा केनचिवा लोकस्मिन्ति निम्मानरतीनां देवानां सद्दं सुत्वा परनिम्मितवसवत्तिनो देवा सद्दमनुस्सा वेसुं एतं भगवता वाराणस्यां इसिपदनेमि गदाये अनुत्तरं धम्मचक्रं पवत्तितं अपतिवत्तियं समनेन वा ब्राह्मणेन वा देवेन वा मारेण वा ब्रह्मणा वा केनचिवा लोकस्मिन्ति परनिम्मितवसवत्तीनां देवानां सद्दं सुत्वा ब्रह्मपारिसज्जा देवा सद्दमनुस्सा वेसुं एतं भगवता वाराणस्यां इसिपदनेमि गदाये अनुत्तरं धम्मचक्रं पवत्तितं अपतिवत्तियं समनेन वा ब्राह्मणेन वा देवेन वा मारेण वा ब्रह्मणा वा केनचिवा लोकस्मिन्ति ब्रह्मपारिसज्जानां देवानां सद्दं सुत्वा ब्रह्मपुरोहिता देवा सद्दमनुस्सा वेसुं एतं भगवता वाराणस्यां इसिपदनेमि गदाये अनुत्तरं धम्मचक्रं पवत्तितं अपतिवत्तियं समनेन वा ब्राह्मणेन वा देवेन वा मारेण वा ब्रह्मणा वा केनचिवा लोकस्मिन्ति ब्रह्मपुरोहितानां देवानां सद्दं सुत्वा महाब्रह्मा देवा सद्दमनुस्सा वेसुं एतं भगवता वाराणस्यां इसिपदनेमि गदाये अनुत्तरं धम्मचक्रं पवत्तितं अपतिवत्तियं समनेन वा ब्राह्मणेन वा देवेन वा मारेण वा ब्रह्मणा वा केनचिवा लोकस्मिन्ति महाब्रह्माणां देवानां सद्दं सुत्वा परित्ताभा देवा सद्दमनुस्सा वेसुं एतं भगवता वाराणस्यां इसिपदनेमि गदाये अनुत्तरं धम्मचक्रं पवत्तितं अपतिवत्तियं समनेन वा ब्राह्मणेन वा देवेन वा मारेण वा ब्रह्मणा वा केनचिवा लोकस्मिन्ति परित्ताभानां देवानां सद्दं सुत्वा अपमानभा देवा सद्दमनुस्सा वेसुं एतं भगवता वाराणस्यां इसिपदनेमि गदाये अनुत्तरं धम्मचक्रं पवत्तितं अपतिवत्तियं समनेन वा ब्राह्मणेन वा देवेन वा मारेण वा ब्रह्मणा वा केनचिवा लोकस्मिन्ति अपमानभानां देवानां सद्दं सुत्वा आभस्सरा देवा सद्दमनुस्सा वेसुं एतं भगवता वाराणस्यां इसिपदनेमि गदाये अनुत्तरं धम्मचक्रं पवत्तितं अपतिवत्तियं समनेन वा ब्राह्मणेन वा देवेन वा मारेण वा ब्रह्मणा वा केनचिवा लोकस्मिन्ति आभस्सराणां देवानां सद्दं सुत्वा परित्तशुभा देवा सद्दमनुस्सा वेसुं एतं भगवता वाराणस्यां इसिपदनेमि गदाये अनुत्तरं धम्मचक्रं पवत्तितं अपतिवत्तियं समनेन वा ब्राह्मणेन वा देवेन वा मारेण वा ब्रह्मणा वा केनचिवा लोकस्मिन्ति परित्तशुभानां देवानां सद्दं सुत्वा अपमानशुभा देवा सद्दमनुस्सा वेसुं एतं भगवता वाराणस्यां इसिपदनेमि गदाये अनुत्तरं धम्मचक्रं पवत्तितं अपतिवत्तियं समनेन वा
ब्राह्मणे नवा देवे नवा मारे नवा ब्रह्मणा वा केनचिवा लोकस्मिन्ति अपमान शुभानां देवानां सद्दं सुत्वा शुभकिन्हका देवा सद्दमनुस्सा वेसुं एतं भगवता वाराणस्यां इसिपतनेमि गदाये अनुत्तरं धम्मचक्रं पवत्तितं अपतिवत्तियं सवनेन वा ब्राह्मणेन वा देवेन वा मारेण वा ब्रह्मणा वा केनचिवा लोकस्मिन्ति शुभकिन्हकानां देवानां सद्दं सुत्वा वेहफला देवा सद्दमनुस्सा वेसुं एतं भगवता वाराणस्यां इसिपतनेमि गदाये अनुत्तरं धम्मचक्रं पवत्तितं अपतिवत्तियं सवनेन वा ब्राह्मणेन वा देवेन वा मारेण वा ब्रह्मणा वा केनचिवा लोकस्मिन्ति वेहफलानां देवानां सद्दं सुत्वा अविहा देवा सद्दमनुस्सा वेसुं एतं भगवता वाराणस्यां इसिपतनेमि गदाये अनुत्तरं धम्मचक्रं पवत्तितं अपतिवत्तियं सवनेन वा ब्राह्मणेन वा देवेन वा मारेण वा ब्रह्मणा वा केनचिवा लोकस्मिन्ति अविहानं देवानां सद्दं सुत्वा अतप्पा देवा सद्दमनुस्सा वेसुं एतं भगवता वाराणस्यां इसिपतनेमि गदाये अनुत्तरं धम्मचक्रं पवत्तितं अपतिवत्तियं सवनेन वा ब्राह्मणेन वा देवेन वा मारेण वा ब्रह्मणा वा केनचिवा लोकस्मिन्ति अतप्पानं देवानां सद्दं सुत्वा सुदस्सा देवा सद्दमनुस्सा वेसुं एतं भगवता वाराणस्यां इसिपतनेमि गदाये अनुत्तरं धम्मचक्रं पवत्तितं अपतिवत्तियं सवनेन वा ब्राह्मणेन वा देवेन वा मारेण वा ब्रह्मणा वा केनचिवा लोकस्मिन्ति सुदस्सानं देवानां सद्दं सुत्वा सुदस्सी देवा सद्दमनुस्सा वेसुं एतं भगवता वाराणस्यां इसिपतनेमि गदाये अनुत्तरं धम्मचक्रं पवत्तितं अपतिवत्तियं सवनेन वा ब्राह्मणेन वा देवेन वा मारेण वा ब्रह्मणा वा केनचिवा लोकस्मिन्ति सुदस्सीनां देवानां सद्दं सुत्वा अकनिष्ठका देवा सद्दमनुस्सा वेसुं एतं भगवता वाराणस्यां इसिपतनेमि गदाये अनुत्तरं धम्मचक्रं पवत्तितं अपतिवत्तियं सवनेन वा ब्राह्मणेन वा देवेन वा मारेण वा ब्रह्मणा वा केनचिवा लोकस्मिन्ति इति तेन खनेन तेन मुहूर्तेन याव ब्रह्मलोका सद्दो अभ्युगच्छि अयं च दशसहस्री लोकधातु संकम्पी संपकम्पी संपवेधी अपमानो च उलारो ओभासो लोके पातुरहोसि अतिक्रम्य देवानां देवानुभावन्ति अथखो भगवा उदानां उदानेसि अन्यासि वतभो कुण्डन्यो अन्यासि वतभो कुण्डन्योति इति हिदं आयस्मतो कुण्डन्यस्य अन्य कुण्डन्यत्वेव नामं अहोसीति एतेन सच्च वज्रेण शोथिते होतु सम्पदा एतेन सच्च वज्रेण शोथिते होतु सम्पदा एतेन सच्च वज्रेण शोथिते होतु सम्पदा।